नमस्कार, कारवार न्यूज तुमका स्वागत करता। एक युवक कलाकार किडनीच्या समस्येन आजारी असा। तेमका किडनी ट्रान्सप्लांट करूक आर्थिक मदत करा म्हण तेमी विनंती केला। त्रासात आशिल्ल्याक मदतीक पावचे आमगेले संस्कार आणि संस्कृती जावन आसा। अशी खूब इतली उदाहरण आसात की आमी गरज आशिल्ल्याक त्रासात आशिल्ल्याक मदतीचो हातभार लायलात। आता ग्रामीण भागाचो एक युव कलावीद त्रासात आसा, तेमकां आमगेली मदतीची गरज आसा। कारवार न्यूज कोंकणी तुमचे कडेन विनंती करता की एक युव कलाकाराक आर्थिक मदत करा म्हण। कारवार तालुक्याच्या माजाळी गांवगिरी निवासी नाटक कलाकार प्रदीप कृष्णा बांदेकर हेमी गेल्ल्या 1 वर्साच्यान किडनी समस्येन आजार आसात। आठवड्याक 3 पटी आमकां डायलिसीस करचे पडटा। गोवा बांबोलीत आशिल्ल्या मेडिकल कॉलेजात हेमी इलाज करतेत आसात। 2 किडनी पाड जाल्ल्यान किडनी बदल करची ना इलाज आसा आणि किडनी ट्रान्सप्लांट करूक 12 लाख रुपये खर्च येतलो अशें डॉक्टरान सांगलां। पण प्रदीप बांदेकर कुटुंब गरीब आशिल्ल्यान 1 पटी 12 लाख रुपये जमेचे शक्य ना। तेमकां मदतीची गरज आसा। कोंकणी मातृभाशेचे कोंकणी अभिमानी आणि दानी लोकां कडेन आमकां आर्थिक मदत करा म्हणून आमी तुमचे कडेन विनंती करतात। प्रदीप बांदेकर हेमगेले बँक डिटेल्स आणि QR कोड दिला। आता फक्त आमी तुमगेली आर्थिक मदतीची वाट पळयतात। तुमगेल मदतीन एकल्यालो जीव आसतलो। बीजेपी कारवार नगर घटकान कारवारच्या हिंदू हायस्कूलात हायस्कूल विद्यार्थी खातीर चित्रकला स्पर्धा आणि कॉलेज विद्यार्थी खातीर भाषण स्पर्धा आयोजित केली। कुमारी अमृता नायर आणि लोचन सुरेश शिरोडकर हेमी प्रथम स्थान मेळयले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हेमगेल्या 71व्या जन्मदिवसाच्या निमित्तान ऑक्टोबर 5 तारखेक बीजेपी कारवार नगर घटकाच्या वतीन ही स्पर्धा आयोजित केल्ली। शहरातल्या हायस्कूल आणि कॉलेज विद्यार्थ्यांक ह्या स्पर्धेक भाग घेवंक सांगिल्ले। हायस्कूल विद्यार्थ्याला चित्रकला स्पर्धेत 26 विद्यार्थ्यांनी भाग घेयले, तसेच कॉलेज विद्यार्थ्याला भाषण स्पर्धेत 9 विद्यार्थ्यांनी भाग घेयले। चित्रकला स्पर्धेत सेंट मायकल विद्यार्थी अमृता नायर प्रथम, सेंट जोसेफ विद्यार्थी कुणाल के शेट द्वितीय आणि सोहन आर रेवणकर हेमी तृतीय स्थान मेळयले। तसेच भाषण स्पर्धेत दिवेकर कॉलेजाचे विद्यार्थी सुलोचन शिरोडकर प्रथम, सरकारी PU कॉलेजाचे क्षमा हिरेमठ द्वितीय, प्रज्वल नायक हेमी तृतीय स्थान मेळोवन गेले। प्रथम, द्वितीय आणि तृतीय स्थान मेळयल्याक सगळ्याक बहुमान दिले। कावळो म्हटल्यानंतर सगळे लोक असे दांडयतात, पण अमावस किंवा माळस रात उरल्या तेमकां आपोवन जेवण दितात। जाल्यार हो एक व्यक्ती कावळ्याक सदी जेवण दिता, तेच्यान हे कावळे तेमगेल घरचे सदस्य असे जालात। तर हो व्यक्ती कोण हे पळोवचे खातीर पळया ही स्टोरी। कावळो घरा लागीं येवन आवाज केल्यार किंवा रडल्यार खंय तरी मरण जाला ना तर सैर येतात असे सगळे विश्वास आमगेल्या ग्रामीण भागात आसा। महाळ, श्राद्ध किंवा अमावस्या दिवस पूर्वज लोकांली यादेन कावळ्याक आपोवन वाडी दितात। जाल्यार अंकोला तालुक्याच्या माधवनगराचे विठ्ठल शेटेमी गेल्ल्या 10 वर्सांच्यान कावळ्या बरा मित्रत्व दवरून गेलात। कावळे सद्दी हेमगेल्या घरात येवन आहार खातात। हे कावळे हेमगेल्या घराचे सदस्य अशे जालात
आणि विठ्ठल शेठ हेमी बी कावळ्या बरा आपले वेळ काढतात. ಕಾಗೆ ಬಂಗಾರ ಬಂಗಾರ ಕಾಗೆ ಅಂತಾರೆ ಇಡೇ ಆಯ್ತು ಒಟ್ಟು ಮುಗೀತು ಮತ್ತಿಲ್ಲ ಇಡೇ. समुद्रात पोहून गेले 2 प्रवासी लोकांना बुडते तशील त्यांना रक्षण केली घटना उत्तर कन्नड जिल्ह्याच्या होन्नावर इको बिचाचेर घडली. बागलकोट जिल्ह्याच्या होन्नावर इको बिचाचेर प्रवासाक येयले एक पंगड समुद्रात उतरून पोवला गेले. ह्या वेळाचेर समुद्राच्या पाळात पोवूक साध्य जायनासतना बुडतेत आशिल्ले. हे पळयले प्रवासी मित्र आणि लाईफगार्ड कर्मचारीन तेमगेले रक्षण केले. 20 वर्स वयाचे मंजूळ बिरादार आणि 28 वर्स वयाचे लक्ष्मण हेमी समुद्रात बुडतेत आशिल्ले तेन्ना हेमगेले रक्षण केले. चालकाले नियंत्रण चुकून कार पलटी जाल्यान 2 महिला जाग्यार मरण पावले आणि 3 लोक गंभीर जखमी जाल्ली घटना हळियाळ येल्लापूर राष्ट्रीय महामार्गाचेर घडली. हळियाळ येल्लापूर राज्य महामार्गाचेर भागवती क्रॉस लागीं जाल्ल्या कार अपघातात कोल्हापूर रमानंद नगराचे 55 वर्स वयाचे मीना गणेश पिळ्ळै आणि 35 वर्स वयाचे राजम्मा पिळ्ळै हेमगेले निधन जाले आणि गणेश पिळ्ळै, सरस्वती पिळ्ळै, राधाकृष्ण पिळ्ळै हेमी गंभीर जखमी जालात. महाराष्ट्राच्या अंकोला आशिल्ल्या आपल्या संबंधिकाल्या घरात आशिल्ल्या म्हाळ अमावशेच्या कार्याक येते असताना ही दुर्घटना घडली. जखमी जाल्ल्याक हळियाळ सरकारी दवाखान्यात होऊन दाखल केलात. ह्या प्रकरणासंबंध हळियाळ पोलीस स्टेशनाचेर प्रकरण दाखल जाला. एक नजर घाला ब्रेस्टवारच्या पंचांगाचेर. बुधवाराक उत्तर कन्नड जिल्ह्यात 17 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. बुधवाराक उत्तर कन्नड जिल्ह्यात मिळालेल्या 17 कोरोना पॉझिटिव्ह केसेसांपैकी कारवारात 12, होन्नावर 2, भटकळ 2 आणि येल्लापुरात 1 पॉझिटिव्ह केस मिळली. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 55,706 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळिल्ली. त्यापैकी 54,743 लोक ट्रीटमेंट घेऊन बरे झाले आणि 185 लोक आधुनिक ट्रीटमेंट घेते आसात. आजपर्यंत कोरोना पायान उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 778 लोकांले मरण जाला. आज इतलोच न्यूज मुखार न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.